देखी भैया गणेश जी के भजन तो होबे करेला। हाँ। लेकिन जेकरा कृपा से हमनी का गावे नहीं सब बजावे नहीं सब। हाँ जी। सरस्वती माई वहां के एगो भजन हो जाई ओकरा बाद सुंदरकांड के प्रारंभ करा जाई। भैया हमरा हिसाब से तो माई माई होली। हाँ। चाहे दुर्गा माई चाहे सरस्वती माई चाहे काली माई चाहे वो माई जब माई के पेट से हमनी का पायदा भइल। अरे तो माई एके होली है भैया। क्या बात है। एगो भाग रही माई के ज्यादा समय ना लेते हुए कि सरदा भवानी रखा सभा विषवानी सरदा भवानी रखा सभा विषवानी अरे दोनों हाथ जोड़े परी पैया हो मैया बुधिया के हिन बानी दुखिया में दीन बानी पूरा पढ़नी पढ़ैया हो मैया। का भावा लेगा के बाबा कैसे बाबा अरे कियावे के परिए माई आवे के परिए माई आवे के परी रहुआ सब दुआरा पर आई रजुआ बोलाइए मोर माई रोज आवे के पर सब आंगना में हिरदिया करिए भवानी मैया आवे के पर ए हो आवे के परिए माई आवे के परिए माई आवे के परी रहुआ आवे के परी हो आवे के परिए माई जब आंगना में हिरदिया करिए भवानी आवे के परी जब आंगना में हिरदिया करिए भवानी जब आंगना में हिरदिया करिए भवानी मैया आवे के परी भोला सिंगारी पटारे सखीरे चला शीतला भवानी के भोला सिंगारी पटारे सखीरे चला शीतला भवानी के शीतला भवानी के हो माई महारानी के शीतला भवानी की हो माई महारानी ए बाबा गजबेला रे शीतला भवानी जबे मैया भैले बानी काला सा पीछे मैया मैया भैले बानी काला सा पीछे मैया मैया भैले बानी काला सा मैया मैया भैले बानी काला सा ए भैया तेरे बिहार भैया और डुमरिया घाट के भाव तो जानते बानी लेकिन बता देता नहीं हमरा डुमरिया घाट के आए मंडली के हमरा रवि बाबा के मुर्गी और व्यास जी के चुरकी बड़ा फेमस है लेकिन रवि बाबा कोई मुर्गी बारे नहीं।